तीनिटी कप सिरप उपरे WHO रो ग्लोबल वार्निंग आपणक पिलांक पई होई पारे घातक। विश्व स्वास्थ्य संगठन WHO भारत में प्रस्तुत हेउतबा तीनिटी कप सिरप को नहीं वैश्विक चेतावनी जारी करिछि। WHO मुताबक एसबु सिरप रे डाइथोलाइन ग्लाइकोल नामक विषाक्त तत्व मिलिछि जहाँ शिशुक भीषण थंडा ज्वर और मृत्यु घटना रे सामना को आसिछि। WHO 2025 अक्टोबर 8 तारिख रे भारतर औषधि मानक नियामक संगठन ठारू प्राप्त रिपोर्ट आधार रे एभली अलर्ट जारी करिछि। भारत में प्रस्तुत हेउतबा तीनिटी कप सिरप उपरे WHO चेतावनी जारी करिछि। एसबु सिरप सबस्टैंडर्ड भाव में प्रमाणित होइछि अर्थात तीनिटी कप सिरप गुणवत्ता मानकरे उत्तीर्ण होई पारे नाही। खाली एतिकी नुहे एई कप सिरप बना जाउथवा कंपनी अधीन रे प्रस्तुत हेउथवा अन्य औषध गुड़िकर मानक परीक्षा कराइबाकू निर्देश दियाजिबा सह बाजार को जाइथिबा संपृक्त कंपनी रा कप सिरप गुड़िकू नष्ट कराजिबाकू निर्देश रहिछि। तबे जानि रखंतु केउ तीनिटी कप सिरप उपरे लागिछि कड़ा निर्देश जारी होइछि अलर्ट। एई तीनिटी कप सिरप हेउछि कोल्ड्रिफ निर्माता श्रेसान फार्मास्यूटिकल, रेस्पिफ्रेश TR निर्माता रेडनेक्स फार्मास्यूटिकल्स, रेडलाइफ निर्माता शेफ फार्मा। मध्य प्रदेश और राजस्थान में कप सिरप सेवन करी 11 शिशुक मृत्यु होगा घटना रे सारा देश में आलोड़न देखा जाइथिला जार प्रभाव एबे भी रहिछि। एथिसह कप सिरप बनाउथबा कंपनीर मालिक रंगनाथन गोविंदन श्रेसान को पुलिस गिरफ करी मामला चलाइछि। मध्य प्रदेश पुलिस एक 7 जणिया दल उप सुपरिटेडेंट जितेंद्र जात को नेतृत्व में कोडाम्बकमर अशोकनगर पुलिस स्टेशन सीमा मध्य बासभवन रंगनाथन को गिरफ्त करथिले। दिल्ली सरकार को ड्रग्स नियंत्रण विभाग एक सार्वजनीन नोटिस रे कोल्ड्रिफ कप सिरप को मानक गुणवत्तार नुहे बोली घोषणा करिछि। एही सिरप स्वास्थ्य पई क्षतिकारक बोली जणा पड़िछि कारण एथिरे 46.28% डाइथिलिन ग्लाइकोल रहिछि जहाँ शरीर पई अत्यंत विषाक्त। निर्देश अनुसार समस्त औषध विक्रेता वितरक एवं होलसेलर को एक कप सिरप क्रय विक्रय एवं बंटन तुरंत बंद करने को निर्देश दिया जायछि। जनसाधारण को एहार व्यवहार न करने को अनुरोध करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट कनक डिजिटल।